श्री सच्चिदानन्द सद्गुरु महाराज की जय कर करचरणीय हे विला माथानन्ते माझे पण्ढर्य ना असो शो भो तु कृपा दृष्टि पाहे राया तजगुरुया अखण्डे तावे वाटते पारे साण्डोनि संको वाकुणे नामे भवाशहाते आपुरा तोडि उठा पाण्डुरङ्गा प्रभात समयो पातला वैष्णवंसा मेला गरुडा पारेदाटला गरु

जतापति हरे योगेता भक्तनावार उभा किरताने पाठे मागे उभे डोलार लावने आजने उठा उठा से साईनाथ गुरु चरण आधि व्याधि भवता पने तारा जडरीवाले रुंहा सोढुर्याभवा तमरजनि विलया परिहे अन्या नासे तुमचि बुलवियोगया च दिन अम्भा किञ्च त हे हि ला सारायाम्हे सु देते सारुणि रावा मुखजन साराय रा भो सायिनाथ महाराज भवति मेराश करवे अज्ञाने अमे कृते तव वरणामेथोरवे ते वरनिता भागले बहुवदने शेषविधि कवे सकृपभो वनि महिमा तुमगा तव तवधवा व्याधिभवता तारा जड जीवा उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण आधि व्याधि पुने तारा जड जीवा सद्भावधरोणे ये तुनुसर्यायास्तवते दर्शन तु मे द्वार्य हे ठेरे ध्यानस्था तु पाणे प्रणामुचे धारे परिपद वचन वृतप्राशायात् आतोर धले उगडो निनेत्र कमला पाहि बन्धो रमाका वा कृपा दृष्टे बालकादशे माता रञ्जवे मधुरवाणी हरितापसारिनाथा अमि चुले कार्यास्तवतुजा क्रितोवा सहन करशिल ऐ कोनि द्या वे बेट कृष्ण धावा उठा, उठा यनाथगरो चरण कमल दावाधि व्याधि भवता पवान तारा दडजेवा उा पाण्डो रङ्गाता दर्शन द्या सकला सरले मेरे ते वेळा संत साधु मोरे आवगे जालेती गोळा सोडाशे जे सुखे आता बहु दया मुख कमळा रंग मंडपे महाद्वारे झालेसे डाटे अनवता विलरूपा पहावया दुष्टिया राई रखुमाद बाई तुमाद एवुद्या दयाद शेजे आला उने जागे करादे बरायाद गरुद्या नुष्टिया मन्दाभे पाहते वा स्वर्गे जय सुरवर देवणे आले वो भाट जाले मुक्ता द्वार लाभ जालारो कडा विष्णुदास नामा उभा देवन का कड़ा देवन अपन चारते करो बाबा से आरते उठा उठा हो ओ हो वो हार माधव करो नियात से रामना पाहो गंभीर है ध्यान कृष्णनाथ दत्तय जडो तुझे पाई काकडा काक करे तो नाथ देवा चिणमयरूपदा कवि सेवा

सो मे पेटविलावृत्ते लुने गुरुने प्रकाशपाढिला द्वैत्यतमाना सुने मिलवे तस्वरोविदेवा चिनमय रूपदा कवि घे वने बालक लघु काकड़ करे तो सायनाथ देवाय रूपदा कवे बने बालक लघु सेवा भूके चर व्यापुने आगे मृगमले देव शिरणिय राहुणे पावसि राहुण यथे अन्यास्त्रहितो पकास्तवधावसि निरसुनिया सङ्कटा दासात् अनुभवदा न लाये मानवा चिन माया कवे गे वरे पालक लघु सेवा आ कड आरते करे तायिनाथदेवाया पदा कवे बालक लगु सेवा त्वग्रशदुन्दु वेन सहारे हम रहे गुन्दले सगुण मूर्ते पा हन्यातुरा जन शिरडे आले प्रासुनित्वद वचनामृत शोडन यादुर अभिमान वाहिले कृपा करोनि साए मावले दास पदरि ध्या भगवाने नमय रूप दाखवे बने भारते करहतो सायनाथ देवा ते नमया रूपदा हवे गवेने वादक लघु सेवा भक्ते चिया ते माझा पण्ढरीनाथ माझा सायिनाथ दोन्ही करजोडो निचरणे हे विला माथा काय महिमा वरुणु आता सांगने कीर्ति

मनितशोभा ऋते वरी उभादिसे लावण्या गाभा उठा साधु सन्द साधा आमुलाले हित जाइल जाइल हानर देहा भगवैचा भगवन्ता पाडे बाबा उभासे चरण चरणतयांचे गोमटे अमृत दृष्टी अवलोका उढा उढा होला जाऊया राऊळा असे जळतील पाजा राशे पाकरारति देख लिया जागे करा रुक्मिणि वरा देवा हे निज सुरात वेगे लिम्बलो न करा दृष्ट दारी वाजंत्री वाजते दोलतमा मे गरजते ो ते माझा गडारजे माजा सद्गुरुराया जे शिवनाथ शङ्कावेरे आनन्द होतसे तसे महाद्वारि केशवराजविठे वरे नामाचरण वन्दितो सायिनाथ गुरु माझे आई सलाव द्याबा हर्तराज गुरु मा जे आई मसनाटावबा भानाथ गुरु मासनाटावबा श्री सचिदानन्द सद्गुरु सायिनाथ महाराजे जय प्रभात समयी न वा शुभ रवि वरे गुरु सदा चा समयी जाते नागणे मनोनि कर जोडुनी करोता गुरु प्रार्थना रत गुरु सायनाथ पुरवि मनोवासनासि भुहा गुरुनाज्ञानता परन्तु गुरु रवि साभ्यता पुनाति मेर जन्म गे गुरु यज्ञानना तमर गुरु सायनाथ गुरवी मनोवासना सवि प्रकट हो मुनि त्वरित घाल वे आलसा सा गुरु सोडवे सकल दुष्कृते लालसा परो नि अभिमान हे जडवि तत्पदे भावना तवरत गुरु साईनाथ गुरवे परो वासना गुरु से उपमा दिसे विधि हरे हरा जेवने उतो निमगये इति कवनिया उगे पाहुरे तुझी च उपमा तुला वर विशोभते सज्जना समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना समाधि उतरो निया गुरु चला मशे दे कडे तदीय वचनोक्ति ते साकडे अजा गुरु अखिलपात का वंदना समरत गुरु साहिनाथ गुरु वासना आसु समयासि या गुरुमुटोनि निया वैसले निरोपदाश्रिता तदिया पदे नाशिले असाशुहितकार्या जगति कोणि हे अन्यना समर्थ गुरु साहिनाथ गुरवि मनोवासना असे बहुत साहना जा गुरु जागुरुजे कृपा नतस्वरित त्याकडे करित सेरिकाम्यागवा जरी गुरुपदा जरी सुरुण भाक्तिने मना समर्थ गुरुसाइना जबुनवी पनो आस्वना गुरो विनति हृदय मन्दिरे समस्त जगहे गुरु स्वरूप जीव सो मानसाुति मदि हरे जगत् समरथ गुरु साइनाथ गुरवि वासना, वासरा प्रेमेकाशी पडुनि गुरुवरा प्रार्थि दे दे प्रभाति क्रान्ति मे नित्य शान्ति मैसे हे सायिनाथे सुसवि बाल काशी देवी चा कृष्ण पायि नुनि सविनयेष्टकाशी श्री सचिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज की जय रहम नजर करना बच्चों का पालन करना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना जाना तुमने जगत पसारा झूठ जमाना

बंदा हो बंदा आपका मुझको प्रभु दिखलाना मैं अंदा हो बंदा आपका मुझको प्रभु दिखलाना दायरा हम नजर करना सचो का पालन करना दायर हम नजर करना बच्चों का पालन करना दास गलो कहे अब क्या बोलो तक गई मेरी रसना दास गलो कहे अब क्या बोलो तक गई मेरी रसना ताइर हम नजर करना तो का पालन करना ताइर हम नजर करना

ई है न करो रह मन जरा करो हम मोरे साइव नही मुझे बाप भाई सहमान जरा करो भाई जवा आगरा का साधे आगरा का मेरा कोई रह रे मोरे स्वा बवार जर करो सुझकाय देव सा बिखाया तलियो तुझकाय देव सा गुरु दिखाया तरी मेद बड़े बट कना दि गाल श्री हरी कना व्याजि लाली हरि ते चतुला गोषणा भो ते चतुला गोषना जो जगन्नाथ तु तरे कशिर्वा करि तो जगन्नाथरे कशिर्वा के

ये दोवर पटक नाम्याचे जान श्री हरी श्री सद्गुरू बाबा साहेब हो श्री सद्गुरू बाबा साहेब तुझं वातुने आश्रय नाही भू तले तुझं वातुने आश्रय नाही भू भाव्यज तदि बो पाव्य पच तदि मला तारणे भ गुरुनाे तारने मला तुाध्यमेता मेलो तुशामता मेलो तु भवा नवीन जे तारु गुरुवरा तु भवा नवीन तारु गुरुवरा गुरुवा राम पामरा अता उधरा त्वरित लवलाए त्वरित लवलाए देवड़ तो भव भय गोही उधरा देवड़ तो भव भय गोही उधरा श्री सतगुरुवा वासाई ओ श्री सतगुरुवा

न्द सद्गुरु साईनाथ महाराज कि जय